जी, अस्सलाम वालेकुम स्टूडेंट्स। होपफुली कि आप सब ठीक-ठाक होंगे, खुशबाश होंगे। माय सेल्फ सुहा अजमल, ऑपरेशन मैनेजर ऑफ ग्रूम योर लाइफ एंड मेंटल हेल्थ कंसल्टेंट। फर्स्ट ऑफ ऑल आप तमाम तर पार्टिसिपेंट्स को ग्रूम योर लाइफ के प्लेटफॉर्म पर वार्म वेलकम किया जाता है। एंड फर्स्ट ऑफ ऑल मैं आपको इंट्रोड्यूस करवाती चलूँ ग्रूम योर लाइफ से। ग्रूम योर लाइफ एफबीआर एंड सिक्योरिटी एक्सचेंज कमीशन ऑफ पाकिस्तान से रजिस्टर्ड है। जी स्टूडेंट्स, और मैं आपको बताती चलूँ कि अल्हम्दुलिल्लाह ग्रूम योर लाइफ के 8 कैंपसेस आपके शहर के नाम से लॉन्च हो चुके हैं, जो आपको मेरे स्क्रीन पर शो हो रहे होंगे, ठीक है? इन कैंपसेस का मकसद सिर्फ़ और सिर्फ़ आपको फ्रीलांसिंग स्किल्स की ट्रेनिंग प्रोवाइड करना है ताकि आप अपना फ्रीलांस करियर स्टार्ट कर सकें। जैसे कि ग्रूम योर लाइफ़ एक मार्केटिंग एजेंसी भी है, पाकिस्तान और पाकिस्तान से बाहर अपनी सर्विसेज़ प्रोवाइड करती है और यहाँ पर हमारे तमाम तर स्टूडेंट्स के लिए 100% बिज़नेस अपॉर्च्युनिटीज़ मौजूद हैं, जिसका सबसे बड़ा सबूत ये है कि ग्रूम योर लाइफ के 95% टीम मेंबर जो है वो मिस माही इकबाल की ही स्टूडेंट है। जी स्टूडेंट, स्टार्ट करते हैं अपने सेशन को। जी, मैं आपके साथ स्क्रीन शेयर कर रही हूँ, आप स्क्रीन आपको शो हो रही होगी। चलो बढ़ते हैं आज के फर्स्ट सेशन की तरफ। आपका जो नेक्स्ट सेशन है पर्सनैलिटी डेवलपमेंट का। आई एम योर मेंटोर ज़ोहा अजमल एंड आई एम मेंटल हेल्थ कंसल्टेंट। ठीक है, आज का पर्सनैलिटी डेवलपमेंट का सेशन जो है वो हम कंडक्ट करने जा रहे हैं रीजन बिहाइंड द गोल्स पे। ठीक है, इसमें हम ये चीज़ सबसे पहले मैं आपको बता दूंगी, इस डेमो सेशन को अरेंज करने का मकसद क्या है, यानी कि पर्सनैलिटी डेवलपमेंट के डेमो सेशन को अरेंज करने का मकसद क्या है और इस ट्रेनिंग को जो है वो हमने क्यों ओवरऑल जो है वो इंक्लूड किया है। देखिए पर्सनैलिटी जो है ज़ाहिरी बात है हमारी ज़िंदगी में बहुत बेहतर जो है या कह लेंगे बहुत अहम जो है वो किरदार अदा करती है और इसको कह लेंगे अगर ग्रूमिंग की तरफ ना लेके जाया जाए तो हमारी ज़िंदगी में लॉस होता है। ठीक है? अब क्या होता है पर्सनैलिटी क्यों बेहतरीन किरदार अदा करती है या पर्सनैलिटी क्यों अहम किरदार अदा करती है? देखिए अल्लाह ताला ने हमें अशरफुल मखलूक़ात बनाया, इंसान बनाया, एक माइंड दिया, एक कॉन्सेप्ट दिया हर चीज़ को लेकर, ठीक है? हमें सही-गलत का शऊर दिया, हमें किताब दी कि जिसके ज़रिए हम ये देख सकें कि भई क्या चीज़ जो है अल्लाह ताला ने अलाउ की है, क्या चीज़ नहीं अलाउ की। लेकिन क्या होता है कि सोसाइटी की वज़ह से, बहुत सारी चीज़ों की वज़ह से जो हम जहाँ जिस मुआशरे में रह रहे हैं, उनका प्रेशर होता है, रिलेशंस का प्रेशर होता है, हमारे काम-काज का प्रेशर होता है और बहुत सारे हमारे ऐसे पर्सनल मैटर्स होते हैं, जिनका हम पे प्रेशर होता है। तो उसकी वज़ह से क्या होता है कि हमारी पर्सनैलिटी जो है वो अपनी हकीकत से हट जाती है। हकीकत से हटने से क्या मुराद है? हकीकत से हटने से मुराद ये है कि अल्लाह ताला ने जिस तरह से चीज़ों को हमारे अंदर ऑर्गेनाइज़ तरीके से रखा था, ठीक है? उनकी तादाद या तो कम होने लग गई है या तो वो बहुत ज़्यादा होने लगी है। जिस तरह से देखिए पर्सनैलिटी जो है, जिस तरह के आपको दिख रहा होगा कि पर्सनैलिटी डेवलपमेंट जो है, वो इसलिए ज़रूरी है क्योंकि आपके पैटर्न्स ऑफ बिहेवियर्स को, आपके रवैये को, आपकी आदत को, ठीक है? और आपकी तमाम तर ग्रूमिंग को जो है वो बेहतरीन बनाने के लिए की जाती है कि एक इंसान होता है, वो ये समझता है कि भई पर्सनैलिटी डेवलपमेंट की ज़रूरत तो सिर्फ़ उसको है जो परेशान रहता है या पर्सनैलिटी डेवलपमेंट की ज़रूरत सिर्फ़ उसको है जो मेंटली डिस्टर्ब रहता है या जिसको कोई मेंटल डिसऑर्डर है, जबकि बिल्कुल भी ऐसा नहीं है। हमारे यहाँ अवेयरनेस बहुत कम होती है ना, तो हम कहते हैं कि भाई साइकोलॉजिस्ट के पास या कंसल्टेंट के पास काउंसलिंग तभी करवाई जाती है जब तक हम शदीद पागलपन का शिकार नहीं हो जाते, जबकि ऐसा बिल्कुल भी नहीं है। आम रूटीन के मामलात जो होते हैं, जिनको हम टैकल नहीं कर पा रहे होते, ज़िम्मेदारियों को डिवाइड नहीं कर पा रहे होते, अपने टाइम को मैनेज नहीं कर पा रहे होते, सोशल, प्रोफ़ेशनल या पर्सनल लाइफ़ में हमें अपनी चीज़ों को मैनेज नहीं करने आ रहा, रिलेशंस को मैनेज नहीं करने आ रहा, जिसकी वजह से हम डिप्रेशन का, एंग्ज़ायटी का, स्ट्रेस का शिकार हो जाते हैं और फिर क्या होता है, फिर जो-जो हमारे गोल्स होते हैं, जो-जो चीज़ें हमने डिसाइड की होती हैं, अपनी ज़िंदगी में एक डिसीज़न लिया होता है, फिर वो नहीं ले पाते हैं। हम उनको कोप अप नहीं कर पाते हैं, उनको अचीव नहीं कर पाते। क्यों नहीं कर पाते हैं? क्योंकि हमारी पर्सनैलिटी में हमारे माज़ी के जो तजुर्बात होते हैं, माज़ी की जो प्रॉब्लम्स हुई थी या बहुत सारे ऐसे मसाइल हुए थे, वो हमारी पर्सनैलिटी का हिस्सा बन चुके हैं। ठीक है? हम कहते हैं कि नहीं, नहीं मैम, हमें तो अभी रीसेंट कोई प्रॉब्लम नहीं है, लेकिन फिर भी हम परेशान रहते हैं, फिर भी हम अपने गोल्स को अचीव नहीं कर पाते हैं। फिर भी हमें सोशली या प्रोफ़ेशनल लाइफ़ में लोगों के साथ इंटरेक्शन करने में, कह लें कि क्लाइंट के साथ इंटरेक्शन करने में, टीचर्स के साथ, अपने स्टूडेंट्स के साथ इंटरेक्शन करने में हमें प्रॉब्लम होती है। लेकिन मसला कोई नहीं है। हम ये सोचते हैं ना कि मसला कहाँ है? मसला रिसेंट कह लें कि या प्रेज़ेंट मोमेंट पे नहीं होता, प्रॉब्लम हमारे पास्ट में होती है और वो चीज़ें हमारे बिहेवियर्स का, हमारे माइंड्स का एक कॉन्सेप्ट बन जाता है, ठीक है? हर एक-एक जो तजुर्बा होता है हमारा, वो हमारे कॉन्सेप्ट बनाता है और जैसे-जैसे हमारे कॉन्सेप्ट बन जाते हैं और उन कॉन्सेप्ट की बेस पर हम अपनी ज़िंदगी के फैसले लेते हैं। अगर तो वो कॉन्सेप्ट बेहतरीन है, तो फिर क्या होगा, ऑटोमैटिकली हमारी पर्सनैलिटी एक ग्रूमिंग पॉइंट पर आकर अपनी ज़िंदगी का फैसला लेती है कि भई ये चीज़ मुझे ऐसे करनी है और इस चीज़ को मुझे ऐसे मैनेज करना है। मुझे फ्लेक्सिबिलिटी के साथ एक प्रॉब्लम से कैसे निकलना है।
لیکن وہ کیوں نہیں ہو پاتا؟ کیوں ہم اپنے پاسٹ میں اسٹک ہو جاتے ہیں؟ کیوں ہم پروفیشنل یا سوشل لائف میں یا پرسنل لائف میں اپنے ریلیشن شپس کو اچھے سے بلڈ نہیں کر پاتے؟ کیوں ہم چاہتے تو ہیں کہ ہم بہت ساری اسکل سیکھیں، ہماری لرننگ بہت زیادہ ہو، ہماری اچیومنٹس بہت زیادہ ہوں، کیوں پھر ہم جلدی سے تھک جاتے ہیں اور ہار مان لیتے ہیں کہ نہیں بھائی مجھ سے نہیں ہوگا؟ جیسے کہ ریسنٹ ایک ہمارے سیشن میں بچے نے کوشچن کیا تھا کہ میم ہمیں اسکل سیکھنے کا کیا فائدہ؟ مارکیٹ میں تو بہت سارے لوگ اویلیبل ہیں، ٹھیک ہے، اور ان کو کیا ہوتا ہے کہ ان کی تو پہلے سے ایک پراپر پلیس بن چکی ہے، ہم تو نیو ہیں، ہم کیسے اپنی پلیس بنائیں گے؟ اگر تو ہمارا یہی کانسیپٹ رہ گیا تو آپ کو کیا لگتا ہے کہ انسان یہاں یہ سوچے کہ اب میں سوچوں کہ سائیکالوجسٹ تو بہت سارے ہیں، اتنی فیلڈز ہیں، مجھے کیا ملے گا؟ میں کیوں یہ کر رہی ہوں؟ ٹھیک ہے؟ اگر آپ کا یہ کانسیپٹ بننے لگ گیا چیزوں کو لے کر، آپ کی پوزیشنز کو لے کر، تو پھر ظاہری بات ہے اس کا کیا مطلب ہے کہ آپ کی پرسنالٹی میں لیک ہے۔ آپ نے چیزوں کو، آپ نے اپنے پاسٹ ایکسپیرینسز سے لرن نہیں کیا، بلکہ پاسٹ ایکسپیرینسز نے آپ کے ایٹیٹیوڈز کو، آپ کے بیہیویئرز کو غلط سمت میں جو ہے وہ ڈھال دیا، جس کی وجہ سے آپ کے غلط کانسیپٹ بلڈ ہو گئے ہیں، اور پھر آپ انہی غلط کانسیپٹ کی بنا پر غلط فیصلے لے رہے ہیں، جو پھر کیا ہوتے ہیں کہ او ہو ہم نے یہ کیوں نہیں کیا تھا۔ آپ کو پتا ہے کہ قلم کے ذریعے انسان کے ذریعے یا کہہ لیں کہ انسان سے کہے جانے والے سب سے زیادہ اداس الفاظ جو ہیں کائنات میں کیا تھے؟ کہ کاش میں کر لیتا۔ ٹھیک ہے؟ تو کاش میں کر لیتا کیا ہوتا ہے کہ کاش ایک صحیح وقت پہ مجھے کوئی بتا دیتا، یا شاید کاش مجھے کوئی کک دے دیتا جو مجھے گائیڈ کر دیتا کہ یہاں پرابلم ہے، یہاں لیک ہے، آپ یہ کر لو۔ ٹھیک ہے؟ لیکن وہ کیا ہوتا ہے، ہم یہی سوچتے رہتے ہیں ہمیشہ کہ ہمیں کوئی آ کر اٹھائے گا اور ہم ٹھیک ہو جائیں گے۔ ٹھیک ہے؟ لیکن آپ کو پرسنالٹی کو گروم کرنے کا مقصد ہی یہ ہے کہ ہمیں یہ سمجھ آ جائے کہ ہم اپنے بیہیویئرس کو، اپنے ایٹیٹیوڈس کو ایز این انڈیویجول ہمیں کیسے مینیج کرنا ہے، ہمیں اپنی پرابلمس کو کیسے سولوشنس نکالنے ہیں، کیسے اپنے فوکسز کو سیٹ کرنا ہے۔ ٹھیک ہے؟ تو پرسنالٹی جو ہے وہ بہت زیادہ اہم کردار ادا کرتی ہے۔ اگر آپ خود پر کام کرنے والے انسان ہیں تو پھر آٹومیٹیکلی کیا ہوگا، آپ کے ارد گرد بہت ساری چیزیں ہیں جو پازیٹیوٹی کی طرف آنا شروع ہو جائیں گی۔ آپ کے وہ کام جو رک گئے تھے، وہ چیزیں جو آپ نے بہت پہلے سٹارٹ کی تھی بہت ایک پیشنیٹ طریقے سے کہ میں یہ کروں گا، مجھے اس چیز کا شوق ہے، لیکن کیا ہوا، لیک آف موٹیویشن آ گیا۔ پاسٹ ایکسپیرینسز میں بہت سارے ایسے واقعات ہو گئے جس کی وجہ سے آپ کو لگا میں نہیں کر سکتا۔ کسی کی رائے، کسی کے اوپینین پر، یا کسی کے ساتھ کہہ لیں کہ غلط ریلیشن بلڈ کرنے کے بعد آپ نے اپنی ایک وقت کو، اپنی انرجی کو غلط جگہ پہ انویسٹ کر دیا، اور آپ کو لگتا ہے اب وقت نہیں ہے۔ ٹھیک ہے؟ وہ تو بہت پہلے ہونا چاہیے تھا، اب میری ایج بڑھ گئی ہے، یا اب میری شادی ہو گئی ہے، یا اب اتنا زیادہ میں نے پیسہ انویسٹ کر دیا ہے کہ اب مجھے یہ نہیں کرنا چاہیے۔ ٹھیک ہے؟ آپ کو میں ایک بات بتا دوں، جہاں ہم اپنی زندگی میں فل سٹاپ لگا دیتے ہیں، زندگی وہاں ختم نہیں ہو جاتی۔ ٹھیک ہے؟ اپنے ماضی کو لے کر، اپنے برے تجربات کو لے کر، یا سوشلی پروفیشنلی اگر آپ نے کہیں لیک کر دیا، کچھ سیکھا تھا، اس کو آپ نہیں کوپ اپ کر پائے، کسی چیز کو لرن کر رہے تھے، اچیومنٹ نہیں ہو پائی۔ ٹھیک ہے؟ جیسے کہ فری لانس کیریئر ہمارا آپ دیکھا جائیں تو بہت سارے لوگ ہیں جو فری لانسنگ اسکلس کو سیکھنے کے بعد بھی کہتے ہیں کہ نہیں ہمیں کلائنٹ نہیں ملا، وہ لیک آف موٹیویشن کا شکار ہو جاتے ہیں۔ ٹھیک ہے؟ اپنی انٹر کی ڈگری ہو، کہیں بھی ہماری بی ایس بیچلرس کی ڈگری ہوتی ہے، تو کہیں بھی ان کو تھوڑے سے مارکس کم آ رہے ہیں تو وہ بالکل لیک آف موٹیویشن کا شکار ہو جاتے ہیں۔ ریلیشن شپس اچھے نہیں چل رہے ہوتے تو ڈپریس ہونا شروع ہو جاتے ہیں۔ یہ کیوں ہوتا ہے؟ یہ کیوں ہوتا ہے؟ آپ کو کیا لگتا ہے کہ وہ جو موٹیویشنل پرسنز ہوتے ہیں، یا وہ جو بڑے بڑے سائیکالوجسٹ ہوتے ہیں جو اپنے آپ کو بڑی فلیکسیبلٹی کے ساتھ ایک نئے ماحول میں ڈھال لیتے ہیں، ان کے پاس کیا تھا؟ ان کے پاس صرف ایک چیز تھی، وہ تھی یہ سمجھ کہ ہمیں اپنی ذات کو خود آگے لے کے جانا ہے۔ ٹھیک ہے؟ ان کو اس چیز کا پتا تھا کہ بھائی ہمیں کسی نے ہمارے برے وقت سے نہیں اٹھانا، ہمیں کسی نے نہیں کہنا اٹھو تم کر سکتے ہو، یا اٹھو تمہارے لیے یہ اپرچونیٹیز اویلیبل ہیں، تم اس پہ کام کرو۔ کسی نے بھی آپ کو جو کرنا ہے اپنے لیے وہ آپ کو خود کرنا ہے۔ تو اس لیے پرسنالٹی جو ہے اس کی گرومنگ، اس پر محنت کرنا، اپنے بیہیویئرس پر کام کرنا، اپنی چھوٹی چھوٹی بری عادات پر کام کرنا، اور نئی عادات کو ڈیولپ کرنا بہت زیادہ ضروری ہے، تاکہ آپ اپنی ذات کو فائدہ دیں۔ ٹھیک ہے؟ اور پھر ہی آپ دوسری ذات کو فائدہ دے سکتے ہیں۔ ٹھیک ہے؟ اب کیا ہوتا ہے، اب ہم ایک کمپنی ہے، اب مجھے اگر کچھ نہیں آتا اور میں کسی کمپنی میں ورک کر رہی ہوں تو کیا میری وجہ سے کسی کو فائدہ ہوگا؟ بالکل بھی نہیں۔ اگر میں نے ہی خود کو فائدہ نہیں دیا، میں نے ہی خود کو اچھی تعلیم نہیں دی، اگر میں نے ہی غلطیوں پر کام نہیں کیا، فزیکل مینٹل ہیلتھ کے بارے میں ہی کانشیس نہیں ہوں اپنی، تو پھر میں کسی کو کیا فائدہ دے سکتی ہوں؟ میں آپ کو کیا پڑھا سکتی ہوں اگر میں ہی پیچھے سے پڑھ کے نہیں آؤں گی؟ ہو سکتا ہے ایسا؟ بالکل بھی نہیں ہو سکتا۔ ایک جینوئن سی بات ہے کہ انسان تبھی کسی کو نفع دے سکتا ہے جب اس کے پاس بھی کچھ ہو۔ کہتے ہیں نا آپ کے پاس جو ہوتا ہے آپ وہی دوسرے کو دیتے ہو، تو آٹومیٹیکلی آپ کے بیہیویئرس بھی کسی زندگی پر، آپ کے ایٹیٹیوڈس بھی کسی کی زندگی پر، آپ کی زندگی پر تو امپیکٹ ڈال ہی رہے ہیں، لیکن کسی اور کی زندگی پر، آپ کے ریلیشن شپ پر، آپ کے فائنینشیل یا کہہ لیں کہ سوشل یا پروفیشنل جتنے بھی سرکمسٹانسز ہیں ان پر کتنا افیکٹ ڈالتے ہیں، یہ آپ کو اچھے سے پتا ہوگا۔
ٹھیک ہے؟ کیونکہ آپ کے لاسز آپ کے سامنے، میری زندگی کے لاسز تو میرے سامنے، مجھے پتا ہے میں نے کیا غلطیاں کی تھی، میں نے کہاں لیگ کیا تھا، کہاں میں کسی کی ایک رائے پر اتنا سٹک ہو گئی تھی کہ مجھ میں خود اعتمادی ختم ہو گئی، مجھے لگا نہیں میں نہیں کر سکتی، مجھے کرنا ہی نہیں چاہیے، بہت ٹائم ضائع ہو گیا، بہت لوگوں نے کہا، ہر کسی نے تو مجھے ہمیشہ ڈی گریڈ کیا۔ ہم کیا کرتے ہیں، ہم ٹیگ لگا لیتے ہیں خود پہ کہ بھائی ایک چیز ہو گئی یا ایک جگہ ہمیں کوئی لاس ہو گیا، اس کے بعد ہم نے اس چیز کو سٹارٹ اپ نہیں کرنا، ٹھیک ہے؟ تو اپنی زندگی میں سب سے پہلے تو ٹیگ لگانا بند کر دیں، جو ہو چکا وہ ہو چکا ہے، آپ اس کو ریپیٹ نہیں کریں۔ زندگی میں پہلے اتنی غلطیاں کر لی ہیں، اتنے افسوس ہماری زندگی میں بھر چکے ہیں، تو آپ کیا چاہتے ہیں کہ جو ابھی اللہ تعالیٰ آپ کو نئی اپرچونیٹیز دے رہا ہے، جو نئی لرننگ اسٹیٹ دے رہا ہے، یا نئی نئی چیزیں سیکھنے کے لیے اللہ تعالیٰ آپ کو یہاں بٹھایا ہوا ہے اللہ تعالیٰ نے، آپ کیا چاہتے ہیں کہ آپ وہ موقع بھی گوا دیں اور پھر کل کہیں 5-10 سالوں کے بعد آپ سوچیں کہ کاش ایک جگہ تھی، کاش ایک پلیٹ فارم تھا، کاش میرے ہاتھ میں ایک اچھی کتاب تھی اور میں نے پڑھ لی ہوتی، کسی نے مجھے نصیحت کی تھی کہ فل سٹاپ نہیں لگایا جاتا، کاش میں نے اس فل سٹاپ کو کوما میں تبدیل کر دیا ہوتا اور ایک سینٹینس کمپلیٹ کر لیا ہوتا، یعنی کہ موو آن کرنا سیکھ لیا ہوتا، ٹھیک ہے؟ تو اپنے مزید کاش جو ہے وہ ڈیولپ کرنا چھوڑ دیں، بلکہ وہ کاش جو آپ نے اپنے ماضی میں ایک سنبھال کے پلیٹ میں رکھے ہوئے ہیں نا کہ بھائی یہ نہیں کیا، وہ کر لینا چاہیے تھا، ایسا نہیں ہو سکتا کہ آپ کی یا میری زندگی میں کوئی کاش نہیں ہوگا، سب کی زندگی میں ہے، کاش کر لیتی، کاش کر لیتا، اگر یہ ہو جاتا، لیکن ہم کیا کرتے ہیں، ہم اپنے کاش کو اگر پہ بہت کرتے ہیں، وہ اپرچونٹی مل جاتی تو یہ ہو جاتا، وہ مجھے اپریشیٹ کر دیتا تو شاید آج میں یہاں ہوتا، وہ مجھے سپورٹ کر دیتا، ٹھیک ہے؟ تو ان سارے اپروول سے، ان سارے اپریسیشن سے، ان سارے جو ہے نا کہہ لیں کہ انڈیپینڈنٹ سینس سے آپ کو نکالنے کے لیے یہ پرسنالٹی ڈیولپمنٹ ارینج کیا گیا ہے، ٹھیک ہے؟ جس میں آپ کو یہ سکھایا جائے گا پراپر کہ کس طرح سے آپ نے اپنے بیہیویئرس کو، اپنے ایٹیٹیوڈس کو پازیٹیو رکھنا ہے تاکہ آپ اپنی زندگی کو بہترین طریقے سے انجوائے کر سکیں۔ جو اللہ تعالیٰ نے آپ کو ایک وقت دیا ہے، آپ اپنی انرجی کو، اپنی صلاحیت کو، اپنے وقت کو اچھی جگہ پہ انویسٹ کر سکیں تاکہ آپ کو مزید آنے والے کل میں یہ چیز نہ رہے کہ کاش میں نے یہ کر لیا ہوتا، ٹھیک ہے؟ ہم نے اپنی اب زندگی سے مزید کاش جو ہے نا انہیں ختم کرنا ہے، کیونکہ جب تک ہم اس چیز سے نہیں نکلیں گے، سیلف ڈاؤٹ سے نہیں نکلیں گے، جب تک ہم خود کے مالک نہیں بن جائیں گے نا، ٹھیک ہے؟ یعنی کہ کہہ لیں خود کے مالک بننا کیا ہوتا ہے، اگر ہم کسی پر ایموشنلی ڈیپینڈ کرتے ہیں، چلے فزیکلی ڈیپینڈ کرتے ہیں یا کہہ لیں فائنینشلی ڈیپینڈ کرتے ہیں، اب پیرنٹس پر ہم ڈیپینڈ کرتے ہیں، ٹھیک ہے؟ ہمیں ان سے پاکٹ منی چاہیے، ہمیں ان سے چاہیے کہ ہمارے کالج کی فی دی جائے، ہماری یونیورسٹی کی، یہ فائنینشلی ڈیپینڈنس ہے، لیکن ایموشنلی انڈیپینڈنس جو ہوتی ہے نا وہ سب سے زیادہ تکلیف دہ ہوتی ہے۔ آپ جب ریلیشن شپس میں باؤنڈری سیٹ نہیں کرتے، آپ جب اپنی بات صحیح طریقے سے سامنے والے تک نہیں پہنچا سکتے، ایک آپ سوسائٹی میں ہے، ایک پروفیشنل ٹیم میں ہے، ٹھیک ہے؟ آپ نے کچھ کیا، آپ نے کوئی اٹیمپٹ کی، کوئی اچھی ایکٹیویٹی کی، آپ جب دوسرے کو یہ الاؤ کر دیتے ہیں کہ وہ آپ کو انسلٹ کرے اور آپ اپنے ہی سیلف کے لیے ڈیفیٹ نہیں کر پاتے ہیں، ٹھیک ہے؟ تو پھر کیا ہوتا ہے، آٹومیٹیکلی آپ کی عزت کم ہونا شروع ہو جاتی ہے اور پھر لوگوں کے اپروولس، ان کے مائنڈ سیٹ، ان کی باتیں اور وہ تمام تر رائے جو شاید کبھی آپ کے لیے معنی نہیں رکھتی تھی، لیکن کیا ہوا، پھر وہ معنی رکھنے لگ گئی اور پھر آپ نے خود کو انہی لوگوں کے مطابق دیکھنا شروع کر دیا، ٹھیک ہے؟ ہمارا مسئلہ سب سے بڑا پتہ ہے کیا ہے؟ ہمارا مسئلہ ہی یہ ہے کہ ہم خود کو دوسروں کی آنکھوں سے دیکھنے کے عادی ہو چکے ہیں، میں فلاں کو کیسے لگ رہا ہوں، وہ مجھ سے سیٹسفائی ہے یا نہیں، میرا یہ رویہ اس کو دکھ تو نہیں دے رہا، ٹھیک ہے، اچھی بات ہے، آپ کو یہ فکر ہونی چاہیے کہ آپ کی ذات سے کسی کو تکلیف نہ پہنچے، لیکن وہ بات جو آپ خود کے اندر دبا کے بیٹھے ہیں اور وہ چیز جو اللہ تعالیٰ نے آپ کے لیے مقرر کی ہے، اس پر بھی اگر آپ ڈیفینس نہیں کریں، ڈیفیٹ نہیں کریں، تو پھر یہ آپ بیوقوفی سے زیادہ کچھ نہیں ہے، ٹھیک ہے؟ تو اپنی ذات پر بار بار جو کہہ لیں کہ نفی کا ٹیگ لگا لینا اور خود کو ڈی گریڈ کرنا، لوگوں کے اپریسیشن کا ویٹ کرنا، ان سارے گلٹ سینس سے نکالنے کے لیے اس پرسنالٹی ڈیولپمنٹ کو ارینج کیا گیا ہے، ٹھیک ہے؟ آپ کا جو بھی کوسچن ہوگا تو آپ وہ لاسٹ میں مجھ سے کر سکتے ہیں، آپ چیٹ باکس میں ڈراپ کر لیجیے گا، ٹھیک ہے؟ اور کیا ہوتا ہے، بہت ساری چیزیں ہوتی ہیں جس میں ہم اپنے ٹائم کو مینیج نہیں کر پاتے، فوکسز نہیں سیٹ کر پاتے۔ اب بہت سارے لوگ ہیں جو یہاں صرف فری لانسنگ کی فیلڈ سے منسلک ہیں، ٹھیک ہے؟ اور وہ سوچ رہے ہوں گے کہ فری لانسنگ سے کیسے ریفرنس ہوتا ہے اس کا، پرسنالٹی کا فری لانسنگ سے کیا ریفرنس؟ دیکھیں پرسنالٹی کا تو ہر ذات سے، ہر چیز سے، ہر ایک کہہ لیں کہ فیلڈ سے منسلک ہے۔ آپ مجھے بتائیں، یہاں میں بول رہی ہوں بیٹھ کے، ٹھیک ہے؟ کلاس میں کون ہوتا ہے؟ میری کلاسز ہوتی ہیں، اس میں کون بیٹھا ہوتا ہے؟ میں بیٹھی ہوتی ہوں۔ اپنے گھر میں کون ہوں؟ میں ہوں۔ باہر کون ہوں؟ سوشلی کون ہے؟ میں ہوں۔ پروفیشنل کون ہے؟ میں ہوں۔ ہر جگہ کون ہے؟ میں۔ میری زندگی میں سب سے اہم کون ہے؟ میں ہوں۔
अगर मैं ही ठीक नहीं हूँ, तो क्या होगा? क्या मैं एक्टिविटी सही कर पाऊँगी? क्या मैं अपने गोल्स सेट कर पाऊँगी? क्या मैं अपने बिहेवियर्स को मैनेज किए बगैर ज़िंदगी में अच्छे रिलेशनशिप्स बिल्ड कर पाऊँगी? क्या अगर मेरे अंदर लैक ऑफ मोटिवेशन है और मैं अपनी बातें एक्सप्रेस नहीं कर पाती, मैं सामने वाले के सामने अपने ही हक की बात नहीं कर पाती और अगर सामने वाला मुझे हर्ट कर रहा है, तो मैं उसको ये कह नहीं पाती हूँ कि भई मुझे आपका रवैया तकलीफ़ देता है, आप मुझसे ऐसे बात नहीं कर सकते। अगर मैं यही नहीं कर पाती, तो आपको क्या लगता है कि मैं बड़े-बड़े मामलात या बड़ी-बड़ी प्रॉब्लम्स को सॉल्व कर पाऊँगी? बिल्कुल भी नहीं कर पाऊँगी, ठीक है? तो अपने सही वर्ज़न के लिए, अपने आप को बेहतर बनाने के लिए कभी भी ये नहीं सोचा जाता कि मैं किसी फ़ील्ड से मुंसलिक नहीं हूँ, ठीक है? या मुझे ये सीखने की ज़रूरत नहीं है, क्यों? क्योंकि चलें कोई बात नहीं, मुश्किलें आती हैं, वक़्त गुज़र जाता है, नो, ठीक है? ऐसी चीज़ बिल्कुल भी नहीं होती। काउंसलिंग और कंसल्टेशंस जो होती हैं, वो पागलों की नहीं की जाती, वो तो सही लोगों की जाती है, जो सेहतमंद होते हैं, जो अपनी प्रॉब्लम को एनालाइज़ कर लेते हैं और उनको पता होता है कि भई हमारे साथ ये प्रॉब्लम है, हमें इसको ठीक करना है, हमें इस पे काम करना है। वो जो मेंटली टोटली डिस्टर्ब हो जाते हैं, जो इतने पागल हो जाते हैं कि वो अपने आप को नहीं समझ पाते हैं, ठीक है? तो फिर तो उनको पागलखाने भेजना होता है। उन पे तो काम नहीं किया जाता। साइकोलॉजिस्ट उनके लिए नहीं बने होते। साइकोलॉजिस्ट हम जैसे आम लोगों के लिए बने होते हैं ताकि हम अपनी ज़िंदगी को बेहतरीन तरीके से लेके जा सकें। और हमें क्या लगता है कि भई एक उम्र हो गई, बहुत सारे लॉसेस हो गए, शादी हो गई, डिवोर्स हो गई, प्रोफ़ेशनलिज़्म में या सोशली हमें बहुत सारे लॉसेस हो गए। इतना कुछ सीखने के बाद भी हमें क्लाइंट नहीं मिल रहा। मोस्टली जो बहुत सारे फ्रीलांसिंग फ़ील्ड में ज़्यादातर बच्चे आते हैं कि मैम हम इतना कुछ सीखते हैं, इतना कुछ करते हैं, क्यों नहीं हो पाता, क्यों नहीं हो पाता? आपका ये जो क्यों है ना, ये रुक जाना चाहिए, ठीक है? क्योंकि जब तक आप उस लर्निंग स्टेट पर नहीं पहुँच जाते कि अल्लाह ताला आपके हाथ में कुछ थमा दे, ठीक है? तो फिर क्या हो रहा है, इट्स मीन कि या तो वो चीज़ आपके लिए बेहतर नहीं होती या फिर आप उस चीज़ में कह लें कि कुछ कमी है, आप में कुछ कमी है कि वो चीज़ आप तक नहीं पहुँच पा रही, ठीक है? 2 ही मामलात होते हैं ना, या तो अल्लाह ताला हमें सही वक़्त पे देना चाहता है, अभी हम इस चीज़ के काबिल नहीं हुए, या तो फिर अल्लाह ताला हमें इसलिए नहीं दे रहे कि हम उस चीज़ को सही तरीके से टैकल नहीं कर पाएँगे। तो इसलिए आप चाहे किसी भी फ़ील्ड से मुंसलिक हों, आपका रिलेशन है सोशली, चाहे स्टूडेंट्स के साथ है, आप टीचर हैं, चाहे आप फ्रीलांसर हैं, चाहे आपका एक बेटी है, एक बाप है, कुछ भी हैं। आपको सबसे पहले ये चीज़ें समझने की ज़रूरत है कि अगर आपकी ज़िंदगी में कुछ भी, कोई भी बेतरतीबी है, तो आप उसमें क्या किरदार अदा कर रहे हैं? क्या वो पॉज़िटिव है? क्या वो नेगेटिव है? क्या आपकी लर्निंग स्टेट बढ़ रही है? या क्या आपने बस छोड़ दिया, जो हो रहा है सो होने दो, कोई बात नहीं। नमाज़ें छूट रही हैं, कोई बात नहीं। नहीं पढ़ हो रहा, कोई बात नहीं। कुछ मसला नहीं, छोटी-सी थोड़ी-सी बैठ के किसी मजलिस में बैठ के हमने चुगली कर ली, कोई बात नहीं। टीचर ने इंसल्ट कर दी, फ्रेंड से इंसल्ट हो गई, किसी जगह पे आप काम कर रहे हैं, उधर से आपको लॉस हुआ, ठीक है, कोई बात नहीं, छोड़ दो। हर चीज़ को अगर हमने छोड़ ही देना है, तो हमने पकड़ना किसको है? नेगेटिविटी को? लॉसेस को? डिप्रेशन को? किसको पकड़ना है? अगर आप खुद सोचिए तो हम ज़िंदगी में यही करते हैं ना, हम कहते हैं हमने इतनी सारी एक्टिविटीज़ स्टार्ट की, हमने इतने सारे कोर्सेज़ किए, हम ये भी करना चाहते हैं, वो भी करना चाहते हैं, लेकिन नहीं होता। क्यों नहीं होता? क्योंकि आपने अपने आप को ना मल्टीटास्किंग बना लिया। आप कहते हैं मैंने आज ही सारे काम खत्म करने हैं और मैंने आज ही माहिर नफ्सियात बन जाना है, ठीक है? या मुझे आज ही ग्राफिक डिज़ाइनर बन जाना है या आज ही मैंने डॉक्टर बन जाना है, ऐसा नहीं होता। अल्लाह ताला ने भी आपको 9 माह में पैदा किया है। वो चाहता तो आपको एक वक़्त में पैदा कर सकता था। अल्लाह ताला ने भी कायनात को बनाया और वक़्त एक लगा, एक वक़्त दरकार था, हर चीज़ को एक वक़्त दरकार था। पौधा के जड़ में हम बीज लगाते हैं, क्या वो एकदम से बड़ा हो जाता है? बिल्कुल भी नहीं, वक़्त दरकार होता है। हम कहें ये क्यों नहीं बड़ा हो रहा? मैं तो उसको रोज़ पानी देता हूँ, मैं तो उसकी गोडी भी करता हूँ, मैं इसकी मिट्टी भी साफ करता हूँ, मैं गंदगी भी उठाता हूँ। आप ये जितना मर्ज़ी आप वक़्त दे दें, जिस चीज़ को जब होना है उसने तभी होना है। इट डज़न्ट, लेकिन अब क्या होगा अगर आप लैक ऑफ मोटिवेशन से उस पौधे का ख़्याल रखना छोड़ देते हैं, तो क्या वो पौधा ऑटोमैटिकली बड़ा हो जाएगा या वो डिस्ट्रॉय हो जाएगा? डिस्ट्रॉय हो जाएगा। ठीक है? तो इसलिए इसी तरह बिल्कुल अपनी ज़ात को अगर आप सामने रखें, तो आपको समझ आ जाएगा हम क्या चाहते हैं। हम इंसान हैं और हमारे अंदर जो है ना वो जल्दबाज़ी, हम चीज़ों को जल्दी अचीव करना चाहते हैं, जिसकी वज़ह से हम क्या कर लेते हैं, लॉसेस का शिकार हो जाते हैं। मल्टीटास्किंग करते हैं कि हम जल्दी-जल्दी सारी चीज़ें सीख लें। दुनिया में ये भी चल रहा है, वो भी चल रहा है, वो भी चल रहा है, लेकिन हम कंसंट्रेशन नहीं रख पाते हैं। हम टाइम को मैनेज नहीं करते हैं, हम शेड्यूल्स प्रिपेयर नहीं करते हैं। ठीक है? तो ये हमारी ही गलतियाँ होती हैं जिसकी वज़ह से हमें लॉसेस फेस करना पड़ता है। तो अगर आप चाहते हैं कि आप अपनी ज़िंदगी को एक मैनेजेबल पर्सन के तौर पे एक मैनर्ड वे में लेके जाएँ, तो आपको खुद की ज़ात पे काम करने की ज़रूरत है। ठीक है? अब रात को 1 बजे सोने वाला बंदा ये कहे कि भई मुझसे सुबह उठ नहीं होता, सिर्फ़ इसलिए क्योंकि मैं रात का थका होता हूँ। एक्सक्यूज़ उसका गलत है, डेफ़िनेशन उसकी गलत है। क्यों? क्योंकि उसको ये नहीं पता कि वो रात को देर से सो रहा है सिर्फ़ इसलिए क्योंकि उसको स्क्रॉलिंग का शौक चढ़ गया। ठीक है? उसको चैटिंग का स्क्रोल चढ़ गया, क्रेज़ीनेस चढ़ गई है किसी चीज़ की। तो क्या होता है, ये छोटी-छोटी हैबिट्स जो हैं वो हमारे बिहेवियर्स बनाती हैं और जब बिहेवियर हैं वो हमारी पर्सनैलिटी में डिसीज़न मेकिंग का किरदार अदा करते हैं और डिसीज़न्स क्या करते हैं?
یا تو आपकी ज़िंदगी को अच्छा बनाते हैं या तो वो बुरा बनाते हैं। तो कहाँ से ये चीज़ें डेवलप हुई? आपके हैबिट से डेवलप हुई, ठीक है? तो अपनी हैबिट्स पर काम करने की कोशिश किया करें। कहीं भी किसी भी चीज़ को कह लें कि अडॉप्ट करने के लिए थोड़ा-सा वक़्त दिया करें खुद को। ये नहीं कि जल्दी-जल्दी सब चीज़ें हो जाएँ, जल्दी-जल्दी अचीवमेंट मिल जाए। आज ही मैंने स्किल सीखी है और कल ही मुझे क्लाइंट मिल जाए। ये वाली हरकतें जो होती हैं ना, ये आपको लॉस में लेके जाती हैं। अल्लाह ताला को भी नहीं पसंद कि आप कह लें कि किसी जल्द मिल जाने वाली चीज़ के पीछे इस तरह से भागें कि आपकी एनर्जी गलत इन्वेस्ट हो रही है। ठीक है? तो हर चीज़ को उसके तरतीब में रहने दें क्योंकि जो चीज़ें कुदरत की बिना पर होती है ना, उसमें बरकत भी होती है, ठीक है? और कुदरत वक़्त लेती है असबाब पैदा करने में, ऑर्गेनाइज़ करने में, कुछ चीज़ें आप तक पहुँचाने में, ठीक है? तो इन सारी चीज़ों को आपको समझना होगा क्योंकि अल्लाह ताला ने हमें अशरफुल मखलूक़ात बनाया। अल्लाह ताला ने हमारी साइकोलॉजी इस तरह से सेट की है कि हमारे अंदर थोड़ी-सी जल्दबाज़ी रखी है। हम जल्दी-जल्दी मिल जाने वाली चीज़ों पे बहुत खुश होते हैं, इसीलिए तो हम छोटी-छोटी दुनिया की लज़्ज़तों के लिए बड़े-बड़े सौदे कर लेते हैं। और हमें ये पता ही नहीं कि वो जन्नत का सौदा जो हमेशा कायम रहने वाला है, हमें लगता है कि नहीं कोई बात नहीं, वो जन्नत जहन्नम तो बस बातें हो रही हैं, अभी कौन-सा रिसेंट आ गया। ये वाला कॉन्सेप्ट है ना, तो ये सारी चीज़ें जो हैं हमारी पर्सनैलिटी को इफ़ेक्ट करती हैं, ठीक है? जो हमारा फर्स्ट सेशन होगा यानी कि हमारा जो फर्स्ट वीक होगा, उसमें हम ये लर्न करेंगे कि हमने खुद की ज़ात पर कैसे जो है वो काम करना है, ठीक है? सेल्फ एस्टीम क्या होती है? इज़्ज़त-ए-नफ्स या इज़्ज़त कह लें आपकी अपनी सेल्फ की यानी कि आप खुद को किस तरह से देखते हैं, ठीक है? आपकी नज़र में आपकी क्या अहमियत है? इसको हम कैसे डेवलप कर सकते हैं? खुद के अंदर मोटिवेशन कैसे पैदा कर सकते हैं? वो बात जो हमने कई बरसों से अपने अंदर दबा के रखी है, जबकि हमें पता है कि उस चीज़ से हमें लॉस हो रहा है, लेकिन हमारे अंदर इतनी हिम्मत ही नहीं आ रही कि हम उस चीज़ को खुद से अलग कर पाएँ। ये सारी हिम्मत जो है वो डेवलप करने के लिए हम सेल्फ एस्टीम पर काम करेंगे, सेल्फ रिस्पेक्ट पर काम करेंगे, खुद की इज़्ज़त बनाएँगे क्योंकि जब तक आप खुद की इज़्ज़त नहीं करेंगे तब तक आपको किसी भी चीज़ की इज़्ज़त नहीं होगी। ठीक है? हम कहते हैं ना कि ये चीज़ मेरे पास है लेकिन मुझे वो चाहिए, बड़ी चीज़ चाहिए, एक बड़ी अचीवमेंट चाहिए, तो क्यों बड़ी नहीं मिल रही होती? क्योंकि हम छोटी को उस कदर-कीमत के साथ उसका शुक्र अदा करके इन्वेस्ट नहीं कर रहे होते। तो अगर आपके पास अभी की जो सलाहियत है, एनर्जी है, आप उस पे शुक्र अदा नहीं करेंगे, तो उसमें बरकत नहीं होगी, बल्कि क्या होगा आपकी लैक ऑफ मोटिवेशन से वो चीज़ें खत्म होना शुरू हो जाएँगी, ठीक है? तो अपनी ज़ात की सही जो कह लें कि तारीफ़ है, उसको समझने के लिए हम सेल्फ एक्चुअलाइज़ेशन को समझेंगे, सेल्फ एस्टीम पर काम करेंगे और अपनी ज़ात में जो खलाएँ भर चुकी हैं ना, दूसरों के एप्रिसिएशन से या कह लें कि उनकी ज़ात पर डिपेंड करने से कि भई फलाँ ने मुझे एक चीज़ कह दी है, अब मेरे अंदर वो बैठ चुकी है। मेरे पास्ट एक्सपीरियंस ने मुझे लॉस दे दिया, वो मेरे अंदर बैठ चुका है। मैं ये नहीं कर सकता, मुझसे ये नहीं होता है, मैं इस बुरे रिलेशन से नहीं निकल सकता। मैं इस चीज़ को इस स्किल को कह लें कि लर्न तो कर सकता हूँ, लेकिन मैं इसमें उस हद तक नहीं पहुँच सकता और मेरी अचीवमेंट वहाँ तक नहीं हो सकती, जहाँ तक लोगों की है। तो ये क्या हो रहा है? ये लैक ऑफ मोटिवेशन है। ये आपकी ज़ात में एक नफ़ी है जो आपने पैदा कर लिया और आपने फिर क्या किया अपनी ज़िंदगी के सारे डिसीज़न अपनी नेगेटिविटी पर ले लिए और आप खुद भूल गए हैं कि आप भी इंसान हैं, आपसे भी गुनाह होते हैं, ठीक है? अब मैं थी तो मुझे आपको क्या लगता है कि मैं ये शुरू से इतनी समझदार हो गई थी या मैं अब समझदार हूँ या मुझे इस चीज़ की नॉलेज है तो मेरे पास लॉसेस नहीं आते या मुझे प्रॉब्लम नहीं फेस करनी होती। सब कुछ होता है, ये सब कुछ आपकी ज़िंदगी का हिस्सा है। लेकिन बात आती है कि आपके अंदर अपनी ज़ात को उठाने की कितनी सकत है, कितनी एनर्जी है कि आप बुरे वाक़यात से, बुराई से या कह लें कि लोगों के नेगेटिव ओपिनियन को किस तरह से टैकल करके खुद की ज़ात को अपनी सही सही ज़िंदगी में कैसे इन्वेस्ट करते हैं, अपना कंसंट्रेशन कैसे मैनेज करते हैं और फिर आप ये कैसे कहते हैं कि भई मैं इस इंसान से अलहदा हूँ। अलहदा होने से मुराद क्या? मैं इस इंसान की सोच, इसके नज़रियात पर अपने फ़ैसले नहीं करता, बल्कि मुझे पता है कि मैं अपने लिए काफ़ी हूँ, मेरी अचीवमेंट्स, मेरी मेहनत मुझे जो है अल्लाह ताला की उस सिराज तक पहुँचाएगी जहाँ तक मुझे जाना चाहिए, ठीक है? तो आपको अपनी ज़ात पर जब यकीन होना शुरू हो जाएगा, तो फिर ऑटोमैटिकली आप एक्शन करेंगे। जब आप एक्शन करेंगे, तो आपको छोटी-छोटी अचीवमेंट्स मिलेंगी और जब छोटी-छोटी अचीवमेंट्स मिलेंगी, तो आपके अंदर एतमाद बिल्ड होगा और जब एतमाद बिल्ड होगा, तो ऑटोमैटिकली वो एतमाद आपसे बड़े-बड़े काम भी करवाएगा, ठीक है? असल में हमें किस चीज़ की ज़रूरत है? एतमाद की। एतमाद हमें कहाँ से मिलेगा? छोटी-छोटी अचीवमेंट से। ठीक है? और छोटी-छोटी अचीवमेंट कहाँ से हम ढूँढें? हमारी तो ज़िंदगी में मसला ही बहुत है। वो छोटी-छोटी अचीवमेंट्स तब आएँगी जब आप छोटी-सी एक आदत बना लेंगे और आप कहेंगे कि मुझे इस काम को इसी वक़्त करना है। ठीक है? अपनी एक अच्छी बुक रीड करने का एक डिसीज़न बना लें कि मुझे वीकली जो है वो 1 दिन डिसाइड करना है और इस पे मैंने एक अच्छी किताब का मुताला करना है, चाहे मैं उसके 5 पेज रीड करूँ या 3 पेजेज़। अगर आपने वो किया, तो ऑटोमैटिकली आपके अंदर एक मोटिवेशन पैदा होगी कि नहीं, अभी भी मुझ में सकत मौजूद है, मैं अपनी ज़ात को उठा सकता हूँ। वो एतमाद ही आपको बड़ी-बड़ी अचीवमेंट्स की तरफ लेके जाएगा, ठीक है? तो कभी भी हिम्मत नहीं हारनी चाहिए कि मैं नहीं कर सकता, मुझसे ये चीज़ नहीं लर्न हो रही,
मैं इसको नहीं अचीव कर पाऊँगा, मैं फ्रीलांस कैरियर में हूँ तो मैं मार्केटिंग में अपनी प्लेस नहीं बना पाऊँगा, ये नहीं होता। अल्लाह ताला ने हर किसी को अपना रिज़्क देना है, आपको अपना देना है, कोई आपके नसीब से छीन के नहीं लेके जा सकता। आपको अपनी मेहनत, अपने एतमाद और अल्लाह ताला से रखा गया आपका जो गुमान है, उसकी बिना पे सब कुछ मिलना है, ठीक है? तो इन सारी चीज़ों को आपने मद्देनज़र रखना है। अब सेकंड वीक में हम क्या लर्न करेंगे कि ह्यूमन माइंड कैसे वर्क करता है, लेकिन दरअसल हम ये फर्स्ट में लर्न करेंगे ताकि आपको सेल्फ एस्टीम का समझ आए, क्योंकि जब तक हम अपनी ज़ात को नहीं समझेंगे, अपने माइंड को नहीं समझेंगे, हम नफ्सियात को नहीं समझ सकते, ठीक है? तो हम समझेंगे कि किस तरह से एक माइंड वर्क करता है, हमारी सोचने की सलाहियतें कैसे वर्क करती हैं, लोग हमसे मुख्तलिफ क्यों हैं, क्योंकि हमारा असल मसला ये, जब आप ये समझ जाएँगे कि वो सैटिस्फाई नहीं हो सकते, हमें उनके साथ हेल्दी बाउंड्रीज़ जो हैं, वो सेट करने की ज़रूरत है, तो ऑटोमैटिकली आपका बर्डन कम हो जाएगा, आपका स्ट्रेस कम हो जाएगा। क्यों? क्योंकि आप लोगों के पीछे फिर नहीं भाग रहे होंगे। आपका जो सही मोटिव है, सही हकीकत है, आपकी तमाम एनर्जी जो है, आपकी स्ट्रगल जो है, वो उस चीज़ के पीछे हो जाएगी, ठीक है? फिर हम ये चीज़ लर्न करेंगे कि हमारा दिमाग जो है, वो कैसे सोचता है, हमारा थिंकिंग का क्या प्रोसेस है, कैसे हम चीज़ों को देखते हैं, फिर हमारा एक कॉन्सेप्ट बनता है, उस कॉन्सेप्ट के बेस पे हमारे अंदर इमोशन डेवलप होते हैं, उन इमोशंस की बेस पर हम एक्शन करते हैं, वो एक्शंस जो हैं, वो अच्छे या बुरे हो सकते हैं, ठीक है? और वो सारे एक्शन क्या हैं असल में? वो हमारा माइंडसेट है, चीज़ों को लेकर हमारा एक कॉन्सेप्ट है कि हम किस चीज़ को लेकर क्या सोचते हैं, ठीक है? इन सारी चीज़ों को हम लर्न करेंगे और इसको कैसे बेहतरीन बनाना है, वो साथ-साथ हर सेशन में आपके साथ टिप्स शेयर की जाएँगी, आपकी प्रॉब्लम को भी सुना जाएगा। ये कोई मोटिवेशनल सेशन नहीं होगा कि मैंने बोल दिया खत्म हो गया, नो। साथ-साथ हर चीज़ आपकी ली जाएगी, ठीक है? आपके क्वेश्चन्स भी लिए जाएँगे। थर्ड वीक में क्या चीज़ है कि हम अपनी विल पावर के साथ, अपनी खुद की सलाहियतों को कह लें कि इन्वेस्ट करते हुए कैसे अपने टाइम को मैनेज कर पाते हैं, ठीक है? क्योंकि टाइम एक ऐसी चीज़ है, अगर ये मैनेज है तो ऑटोमैटिकली हर चीज़ मैनेज हो जाएगी। अगर आपने एक डिसीजन सही ले लिया सही वक़्त में, तो फिर ऑटोमैटिकली आपको ज़िंदगी में वो सारी स्ट्रगल दोबारा फेस नहीं करनी पड़ेंगी जो हमने माज़ी में की थी, ठीक है? और 5 सेकंड रूल पे लर्निंग करेंगे कि ये रूल किस तरह से, एक बहुत एक्सपर्ट साइकोलॉजिस्ट है, उनकी बुक है, आप उसको इंटरनेट पे सर्च कीजिएगा, ठीक है? बहुत सारी आपको टिप्स भी मिलेगी और हम इस रूल के ज़रिए जो है वो टाइम मैनेजमेंट लर्न करेंगे और इस रूल के ही ज़रिए हम ये लर्न करेंगे कि हम, अगर हमारी ज़ात में ये कंसिस्टेंसी नहीं है कि हम कंसिस्टेंसी के साथ कोई वर्क करते हैं, हमारे अंदर तरतीब नहीं आती है, हम एक बार शुरू करते हैं, फिर छोड़ देते हैं, शुरू करते हैं, फिर छोड़ देते हैं। इस चीज़ को हमने कैसे ख़त्म करना है, इन सारी चीज़ों को लर्न करेंगे, ठीक है? और 4th वीक में हमारी पर्सनैलिटी वैसे इन 3 वीक्स में इतनी ग्रूम हो चुकी होगी कि आप मुझे खुद इस सेशन के आंसर करेंगे और फिर आपके पास ऑटोमैटिकली इतने सारे क्वेश्चन्स होंगे कि आपको फिर करने में वो क्वेश्चन्स मज़ा आएगा। क्योंकि आप तब क्या कर रहे होंगे, आप लर्निंग कर रहे होंगे, आप एनालाइज़ कर रहे होंगे कि प्रॉब्लम कहाँ है, ठीक है? इसमें हम लर्न करेंगे कि हमने रिजेक्शन कैसे फेस करने हैं, अगर हम सोशल लाइफ़ में हैं तो हमने रिजेक्शन कैसे फेस करने हैं, अगर हमारा फ्रीलांस कैरियर है तो क्लाइंट के साथ इंटरैक्शन होते वक़्त हमें कितने इश्यूज़ फेस करने पड़ते हैं, उसको अपनी बात समझाने में इश्यू आ रहा होता है, वो तो सेल्फ एस्टीम में आ गया। लेकिन जब वो हमें नहीं समझ पा रहा होता या फिर वो हमें कह देता है कि भई हमें आपसे काम नहीं करवाना और आप समझते हैं कि बस मेरा करियर स्टॉप, ठीक है? तो इन सारी जो छोटे-छोटे स्लॉट्स हैं ना हमारी ज़िंदगी में, कह लें कि लैक है हमारे माइंड में, इन सबको ख़त्म करने के लिए कैसे हमने अपनी मेंटालिटी को स्ट्रॉन्ग करना है, कैसे हमने क्रिटिसिज्म को फेस करना है, मनफ़ी रवैये को कैसे फेस करना है और फ्रीडम फ्रॉम प्रेशर, ठीक है? ये बहुत इंपॉर्टेंट सेशन है, यानी कि अपने फ़ोबियाज़ को हमने कैसे कम करना है, छोटे-छोटे मामलात में जो हमें स्ट्रेस हो जाता है, शिवरिंग होना शुरू हो जाती है, हम पैनिक होना शुरू हो जाते हैं, हमारी ज़ुबान लड़खड़ाना शुरू हो जाती है, वो क्यों होता है? ठीक है? इन सारी चीज़ों को हम लर्न करेंगे, इंशाअल्लाह ताला ये जर्नी आपके साथ बहुत अच्छी जाएगी। उसके अलावा फर्दर अगर आपका कोई भी क्वेश्चन है, तो आप मेरे से क्वेश्चन कर सकते हैं, ठीक है? चैट बॉक्स में आप क्वेश्चन्स ड्रॉप कर दें। मैं आपके क्वेश्चंस के आंसर कर देती हूँ। जी, ये कोर्स जो है वो भी 4 वीक्स पे डिपेंड करता है, लेकिन आपके इसके 12 सेशंस होंगे, ठीक है? लेकिन उसके अलावा हमारे बहुत सारे फ्री वेबिनार होते रहेंगे जो आपको मेंटल हेल्थ के रिगार्डिंग और बहुत सारी ऐसी जो है कंसल्टेशन और काउंसलिंग के रिगार्डिंग आपको मिलते रहेंगे, जिसमें आप सा कुछ पर्सनैलिटी डेवलपमेंट के भी रिलेटिव लर्न करेंगी और प्रोफेशनल लाइफ में अगर आपको कुछ सर्कमस्टांसेस ऐसे फेस करने पड़े हैं, ठीक है? तो उसके रिगार्डिंग भी हम कुछ ना कुछ सेशंस अरेंज करते रहते हैं, ठीक है? ये ट्रेनिंग जो है वो भी बेसिकली 12 सेशंस पर डिपेंड करती है, 4 वीक्स पर यानी 1 मंथ पे डिपेंड करती है, ठीक है? और इसके अलावा अगर आपको इसकी फर्दर कोई भी डिटेल चाहिए तो आप अपने कोऑर्डिनेटर यानी ग्रुप एडमिन से कॉन्टैक्ट कर सकते हैं, वो आपको गाइड कर देंगे। ठीक हो गया? कोई भी सवाल है तो आप मुझे चैट बॉक्स में ड्रॉप कर दें, वरना एक दफ़ा मैं ओवरऑल कंक्लूड कर देती हूँ। ठीक है? अगर आपको क्लियर हो गया है तो आप मुझे जल्दी से फिर चैट बॉक्स में येस टाइप कर दें ताकि मुझे पता चल जाए कि स्टूडेंट्स को टोटली क्लियर हो चुका है और वो पैशनेट हैं, इस चीज़ को समझ गए हैं। ऑल ऑफ यू क्लियर हो गया आपको सबको? गुड हो गया, गुड हो गया, गुड हो गया। थैंक यू सो मच।
ٹھیک ہو گیا. اب میں ایک دفعہ اوورآل آپ کو بتا دیتی ہوں, ٹھیک ہے. اس کے بینیفٹ لرن کرنے کے لیے آپ کو سب سے پہلے یہ سمجھنا ہوگا کہ دیکھیں اپنی ذات پہ کام کرنے کا کوئی وقت نہیں ہوتا. جیسے انسان کے لیے کھانا پینا ہر چیز ضروری ہے, اسی طرح انسان اپنی ذات میں ہر مقام پر ڈفرینٹ ایکسپیرینسز جو ہے وہ فیس کرتا ہے, اچھے برے. لیکن ساتھ ساتھ اگر ہم خود پہ کام کرتے رہیں, اپنے مائنڈ سیٹ کو ایک اچھی نالج کے ساتھ جو ہے وہ اپنے کانسیپٹس کو گین کرتے رہیں, زندگی میں ایک بہترین کردار ادا کرنے کے لیے, اپنے ریلیشن شپس کو بلڈ کرنے کے لیے, اور سب سے بڑی بات خود کو اس خود اعتمادی کے پوائنٹ پر لانے کے لیے جو اللہ نے ہمیں دیا تھا. ٹھیک ہے, پتہ ہے اللہ تعالیٰ نے ہم انسان کو ایک ایسی مشین بنایا, جو ہمارا مائنڈ ہے نا, وہ ایک ایسی مشین ہے, پراپر مشین, جو دنیا میں کوئی بھی سائنٹسٹ ایجاد نہیں کر پائے. ٹھیک ہے, اتنا اللہ تعالیٰ نے ہمارے دماغ کو سکت دی ہے. تو پھر کیوں ہم مایوس ہو جاتے ہیں کہ میں نہیں کر پاتا, مجھ سے نہیں ہوگا, کیوں ہمارے اندر اتنی لیک آف موٹیویشن آ جاتی ہے. آپ کو پتہ ہے جیسے ہی ہماری موٹیویشن ڈاؤن ہوتی ہے نا, آٹومیٹکلی آپ کا ایکشن ڈاؤن ہو جاتا ہے. ایکشن مین آپ کر نہیں پاتے, آپ کہتے ہیں نہیں رہنے تو کوئی فائدہ نہیں ہوگا. ٹھیک ہے, اور جب آپ یہ کہہ دیتے ہیں نا کوئی فائدہ نہیں ہوگا, مجھے نہیں کرنا چاہیے, تو ڈاؤٹ آ جاتا ہے ذہن میں. کیا ڈاؤٹ آتا ہے کہ میری پرسنالٹی میں فالٹ ہے. ٹھیک ہے, تو ان سارے فالٹ سے ہم نکلیں گے. ٹھیک ہے, سوشل انزائٹی فیل, جی بالکل, سوشل انزائٹی بھی ایک فوبیا کی طرح ہو جاتی ہے, جس میں سب سے بڑا اس کا کاز یہی ہے کہ لیک آف موٹیویشن ہے, کہ آپ اپنی بات دوسروں تک پہنچانے میں گھبراتے ہیں. کیوں؟ کیونکہ آپ کو یہ ڈر ہے کہ سامنے والا ایک مختلف نظریہ رکھتا ہے, کلیش ہو جائے گا, معاملہ خراب ہو جائے گا, وائلنس کریٹ ہو جائے گی, یا سب سے بڑی پرابلم میری امیج خراب ہو جائے گی. ٹھیک ہے, اب امیج کانشیس ہم بہت زیادہ ہو جاتے ہیں. ہم یہ نہیں سمجھتے کہ میں انسان ہوں تو وہ بھی انسان ہے, اگر وہ اپنی رائے کا اظہار کرنے کا حق رکھتا ہے تو میں بھی رکھتا ہوں. لیکن یہ ساری چیزیں دیکھیں میں ایک ہی سیشن میں آپ کو کنکلوڈ نہیں کر سکتی, یہ پراپر ٹریننگ ہے. آپ کا مائنڈ بنانے کے لیے بھی 12 دن لگیں گے, لیکن اس کے علاوہ بھی ہم ڈسکشنز کریں گے. جی شیورنگ ہوتی ہے, شیورنگ اس لیے ہوتی ہے نا کیونکہ ہم نے اس ماحول کو خود پہ طاری کر لیا. ہمیں لگ رہا ہے کہ یہ جو ایٹ اے ٹائم سچویشن ہو رہی ہے, یہ بہت کوئی ایسی سچویشن ہے جس سے ہم نہیں نکل سکتے. ہم جب بھی دیکھیں, جب بھی آپ کو کسی معاملے کو لے کر اسٹریس ہونا شروع ہو گیا نا, جیسے فار ایگزامپل آپ کسی سے کوئی بات کرنا چاہ رہے ہیں, لیکن آپ دیکھ رہے ہیں کہ یہ سامنے والا پتہ نہیں مجھے کیا ری ایکشن دے گا, تو کیا ہوا, آپ نے اس ذات کا, اس فیڈ بیک کا اسٹریس لے لیا. ٹھیک ہے, اب اس اسٹریس سے کیا ہوا, آپ کے جو بھی آپ کا کانفیڈینس تھا وہ آٹومیٹکلی لو ہو گیا. کیوں؟ کیونکہ آپ کو لگا آپ کی ذات کمتر ہے, وہ انسان کچھ اعلیٰ درجے پر ہے. ٹھیک ہے, تو اپنی امپورٹنس کو اور اپنے مائنڈ سیٹ کو گرو کرنے کے لیے سیلف اسٹیم کا زندہ ہونا بہت ضروری ہے. اور ہمارے فرسٹ 3 سیشنز کہہ لیں کہ ہماری پوری جرنی اس ٹاپک پر ہے. ٹھیک ہے, کہ ہم نے خود کے اندر خود اعتمادی کو کیسے بلڈ کرنا ہے, ہم نے لوگوں کی ذہنیت سے خود کو کیسے آزاد کرنا ہے. ٹھیک ہو گیا. اس کے علاوہ اگر آپ کو کوئی کیوری ہو تو آپ پرسنلی بھی مجھ سے کانٹیکٹ کر سکتے ہیں. ٹھیک ہے, آپ اپنے ایڈمن سے کہیے گا, وہ آپ کو فردر ڈیٹیلز اس ٹریننگ کی پرووائڈ کر دیں گے, آپ کے ساتھ آؤٹ لائن بھی شیئر کر دیں گے. ٹھیک ہے, ابھی کے لیے یہ سیشن اینڈ ہو چکا ہے. جی اسٹوڈنٹس, ہم اپنے سیشن کو اینڈنگ کی طرف لے کے جاتے ہیں. ہوپ فلی کہ آپ کے کانسیپٹس جو ہیں وہ کلیئر ہو چکے ہوں گے. باقی جو ڈیٹیلس ہیں وہ ان شاء اللہ تعالیٰ آپ کو ریکارڈنگ میں پرووائڈ کر دی جائیں گی. ٹھیک ہے, اس کے علاوہ بھی ہمارے یوٹیوب چینل کا لنک آپ کے ساتھ شیئر کر دیا جائے گا, جس میں ریمیننگ جو آلریڈی سیشنز ہو چکے ہیں ان کی ریکارڈنگ بھی اویلیبل ہے. لیکن سب سے پہلے میں آپ کو اوور ویو دیتی چلوں کہ ہماری تمام تر ٹریننگس کے کچھ بینیفٹس ہیں جو میں آپ کے ساتھ شیئر کرنا چاہتی ہوں. کہ آفٹر انرولمنٹ سب سے پہلے آپ کو واٹس ایپ گروپ کا سپورٹ دیا جائے گا, جہاں آپ لائیو آپ کے مینٹور آپ کے ساتھ اپنی کیوریز کو بھی ڈسکس کر سکتے ہیں آپ. ٹھیک ہے, آپ کے سینئرز وہاں موجود ہوں گے جو آپ کو گائیڈ کریں گے جو بھی آپ کی کیوریز ہوں گی. ٹھیک ہے, رسپیکٹیو سیشنز کے اکارڈنگ جو ہے آپ اپنی اسائنمنٹ کو بھی سبمٹ کیا جائے گی کریں گے. ٹھیک ہے, ہمارے آفیشیل فیس بک گروپ میں, اور چیک کیا کریں گے باقاعدہ کہ آپ کی کہاں سے مسٹیکس آ رہی ہیں, اور آپ اپنی مسٹیکس کو لائیو سیشن میں اپنے مینٹور کے ساتھ بھی کنسلٹ کر سکتے ہیں. اس کے علاوہ میں آپ کو بتاتی چلوں کہ آپ کو پراپر گوگل کلاس روم کا ایکسیس پرووائڈ کیا جائے گا. ٹھیک ہے, آپ کے پاس لائیو ٹائم ایکسیس موجود ہوگا اپنی ریکارڈنگس کا, تاکہ اگر آپ سے کوئی بھی سیشن مس ہو جاتا ہے آپ وہاں سے سیشن بھی لے سکتے ہیں. اور فردر ہمارے اپڈیٹڈ سیشن جو ہے, ٹھیک ہے, نیو بیچ کی اپڈیٹڈ سیشنز کی ریکارڈنگ بھی وہیں اپلوڈ ہوگی اسی کلاس روم میں. تو آپ کے پاس یہ بینیفٹ ہے پلس لرننگ کا کہ آپ بہت ساری مزید چیزیں جو ہیں کورسز میں سیکھ سکتے ہیں. اور اگر آپ نے اپنے کورس کو اینڈ کر لیا, اگر آپ چاہتے ہیں کہ آپ اپنے ٹریننگ کو دوبارہ سے ریوائز کریں, تو آپ ہمارے کسی بھی بیچ میں دوبارہ سے اپنی ٹریننگ کو لائیو ریوائز بھی کر سکتے ہیں. ٹھیک ہو گیا, ٹریننگ اینڈ ہونے کے بعد بھی آپ اپنے مینٹور کے ساتھ اپنی پرابلمس کو کنسلٹ کر سکتے ہیں. باقی جہاں سے آپ نے ہمارے سیشن کو جوائن کیا تھا, آپ وہیں اپنے ایڈمن سے کوآرڈینیٹ کریں, وہ آپ کو پراپر کلاسز کی ڈیٹیلز, شیڈیولز اور رجسٹریشن کا پروسیس جو ہے وہ گائیڈ کر دیں گے. ٹھیک ہے اسٹوڈنٹس, تھینک یو سو مچ. اپنا بہت سارا خیال رکھے گا, دعاؤں میں یاد رکھے گا. اللہ حافظ.